वाह वाह यार, वाह जो नज़ारो आहे हितां, माशाअल्लाह। अवाई माइट हिते ॾा भुरगड़ी साहिब ते ॾा माइट अच किंजर ते कटे बंदर ते थर नंगर ते। तरण ईंदो आहे तोखे? न माना ईअं हिकिड़ो हीअं करे फाको डज़ंदर। हा हा ॼण जाओ ई कोन ॿुधई। त ॿेड़ी हाणे ख़ैर सां हलणु शुरू थींदी। दोस्तो शाम जो पहर आहे, किंजर ढंढ आहे, थधिड़ी हवा आहे। यकीन कयो सिंध में एतिरी ख़ूबसूरती आहे, असांखे ॿिए हंधि वञण जी ज़रूरत ई न आहे, एॾो हिते मज़ो आहे। दोस्तो मीर साहब फरमाए थो त बसनि जी छितनि ते असां वेहंदासीं, पर ॿेड़ी छित ते अॼु पहिरियों दफ़ो पिया वेहूं। हा मुंहिंजी सुहिणी सिंध तो तव्हां घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन अबाणे वतन तां। वारीअ जो घर ठाहियोसे तोखे चाहियो के, तोखे चाहियो के। शर्म कर पोड़ो थी हाणे हुन ॾींहुं ॻाल्हाइण दफ़ा छित ते चढ़ियो बीठो आहे। उहो ही ख़बर आहे वेझा आहियूं, उहो ख़बर आहे वेझा आहियूं, हू त हाणे ख़बर आहे न बाबा। जो हमने जो पॉइंट विज़िट किए, हिकिड़ो त सरकारी हट्स, ॿियो वरी किराया एतिरा महांगा। भुरगड़ी साहब खे असां रिक्वेस्ट कई आहे त को अच्छा हीअ आहे माना टे माण्हू माना रही सघनि था। अच्छा मैट्रिस वग़ैरह हिते माना तव्हां केतिरा ॾेई सघो था? त असां छा पिया महसूसु कयूं? वाह वाह, शाम जो वक़्तु। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम दोस्तों। किंजर लेक पहुँचे हैं मैं और मीर साहब, वक़ार हिस्बानी और रियान भाई हमारे साथ हैं। आज हम शाम के इस पर सिंध की बहुत ही खूबसूरत तफरीह गाह विज़िट करेंगे और इसके बारे में, इस बहुत बड़ी लेक के बारे में कुछ आपको मालूमात फराहम करेंगे। अपने भाई का चैनल करें सब्सक्राइब। दोस्तों बहुत ही खूबसूरत पिकनिक पॉइंट है, काफ़ी सहूलियात भी मौजूद हैं। ये सामने आप हट्स देख सकते हैं और एक एक हट में एक छोटी फैमिली रह सकती है, लेकिन रेट्स बहुत हाई हैं। अभी यहाँ पर जो मुलाजिम थे उनसे मैंने मालूमात ली तो उन्होंने बताया कि मुख्तलिफ रेट्स हैं। किसी हट का किराया 17,000 है, किसी का 20,000 है, किसी का 25,000 है, कैटेगरी वाइज है। तो गरीब आदमी तो अफोर्ड नहीं कर सकता, अमीरों के लिए है। अब इनसे मालूमात देते हैं ये कश्तियों का कितना किराया ले रहे हैं। दोस्तों किंजर लेक को दरियाए सिंध से कराची वाह के थ्रू भी पानी सप्लाई होता है, जबकि बरसात के दिनों में जो पहाड़ों से, जिसे हम सिंधी में नईन जो पानी बोलते हैं, जिसकी वजह से किंजर लेक का पानी मीठा होता है। 5-6 इकसाम की यहाँ पर मछलियाँ पाई जाती हैं, मछली का भी बड़ी मिकदार में शिकार होता है। खूबसूरत पिकनिक पॉइंट है, ख़ासतौर पर कराची और हैदराबाद के शहरी अपनी फैमिलीज़ के साथ यहाँ पर कुछ वक्त गुजारने आते हैं छुट्टियों में। जुम्मे के दिन, इतवार को और ईद के दिन में लाखों लोग यहाँ पर आते हैं। जो फैमिलीज़ अपने छोटे बच्चों को साथ लाती हैं उनसे मेरी रिक्वेस्ट है, एक मशवरा है, बच्चों को ज़रूर लाएं, लेकिन बहुत ही एहतियात करें, क्योंकि बहुत सारे वाक़यात पेश आते हैं यहाँ पर। डूबने के वाक़यात पेश आते हैं हर साल। बच्चों को जब भी लाएं उन पर कड़ी नज़र रखें, अपने साथ रखें और पानी से दूर रखें। किंजर या कलरी झील कराची से 125 किलोमीटर और हैदराबाद से 75 किलोमीटर दूर जिला ठट्टा में वाक़ है। इस झील का सरफेस 33,280 एकड़ या फिर 135 स्क्वायर किलोमीटर है। झील की औसत गहराई 3 फीट 3 इंच और ज्यादा से ज्यादा गहराई 26 फीट बताई जाती है। इस झील में माहौलियाती आलूदगी और पानी में केमिकल छोड़े जाने के बायस मछली का शिकार कम होता जा रहा है, जिसकी वजह से हजारों माहीगीर सख्त परेशान नजर आते हैं। ये झील कराची और ठट्टा शहर के पीने के पानी के लिए अहम जरिया और सबसे मशहूर पिकनिक पॉइंट है। किंजर सिंध जी सूंह जो सिंगारा। उत्तर हुजे या लाड़, कच्छ हुजे या कारुंझर, विचोलो हुजे या कोहिस्तान, हर सिंध वासीअ लाइ किंजर दिल के बाग बहार कंदड़ ऐं नेड़नि खे ठारींदड़ा। पर अफ़सोस जो सरकारी बेध्यानीअ सबब हीअ ढंढ पंहिंजो असुल को ओज विञाए रही आहे। किंजर सिर्फ़ हिकु ढंढ न आहे, पर सिंध जी तारीख़, सकाफ़त, माहौल ऐं मईशत जो अहम हिस्सो पिणु आहे। तो झील को हम विजिट करते हैं। वाह छा हाल है? मीर साहब भी व्लॉग रिकॉर्ड कर रहे हैं। ये एक बड़ी कश्ती खड़ी है, सरकारी कश्ती है। भाई से मालूमात लेते हैं, सरकारी कश्ती है तो इसका रेंट वगैरह है या नहीं है।
हवा छा हाल आहे? तबियत सही आहे? ॿेड़ी ते तव्हां आहियो? इहो आहे। हाँ करे इंटरव्यू दे रहा ॾेई वठे। दोस्तों बड़ी ठंडी ठंडी हवा चल रही है, बड़ी खूबसूरत ये जगह है। सिंध की सबसे जो मशहूर पिकनिक पॉइंट्स है उनमें से एक है किंजर लेक, जिसे कराची के लोग कलरी झील बोलते हैं। तो कराची के लोग बहुत आते हैं इसको विज़िट करने, भले आएँ लेकिन एहतियात करें, अपनी जान का ख्याल रखें, अपने साथ जो है उनका बहुत ख्याल रखें और इस पिकनिक पॉइंट को अपना समझें। इसकी सफाई सुथराई का भी बहुत ज़्यादा ख्याल रखना चाहिए। ये हमारी भी जिम्मेवारी है, सब कुछ सरकार पे नहीं छोड़ना हमें। अगर सब कुछ सरकार की जिम्मेवारी पे छोड़ेंगे तो हालात आपके सामने होंगे। फिर क्या हालात होते हैं मुख्तलिफ तफरी गाँव के, तारीख़ी मकामात के। तो दोस्तों मीर साहब विलाग रिकॉर्ड करे वठे था, मीर साहब का हाल वाल वठूं था, कोशिश कयूं था ॿेड़ी ते सवार थिजे। हीअ ॿेड़ी वॾी लॻे पई, ॾिसूं था छा थो थिए। सो मीर साहब हिन सरकारी ॿेड़ी जे छित ते चढ़णु चाहे थो, मथे अलाए छो थो चढ़णु चाहे, पुछूं था। आवाज़ छा इरादो आहे मीर साहब? यार आऊं किंजर के मथां खां ॾिसणु चाहियां थो। हा मथां खां, हा एतिरो त मथे कोन्हे, हितां ई एतिरो ई नज़र ईंदी तोखे। एरियल व्यू थो वठां किंजर जो। हा है वाह मज़ो आहे इरफान अलाह ॾिसूं वाह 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 हे ॾिस न, छा त हवा आहे, छा त छा किंजर त जादू आहे हुनजी छा नज़र में। त जादू आहे हुनजी नज़र में। वाह रे वाह, ही छत बि सही हुनजी रागो माना थियल कचो थो हिन टीयर गार्डन मज़ेरा कोन थो थिए। ज़बरदस्त यार। हा हिन छत छाजी ठहियल आहे? चढ़ तो गए उतरोगे कैसे? उतरेंगे भी ऐसे जैसे चढ़ गए थे। जंप हाणे जाए हलाइण महिल हलिया मज़ो लॻो पियो आहे। मज़ो वॾो लॻो पिया, पर ॿेड़ी सफ़ाई माना दोस्तो असीं हींअर वेठा हुआ छॾियो हवा ॿेड़ी जे मथे, हिन मथे लाइटूं वाइटूं लॻल हूंदियूं हुयूं। हा सो लाइटूं हींअर कोन आहिनि मुंहिंजे ख़्याल में। लाइटूं केॾां वयूं? लाइटूं हिते बतियूं कनेक्शन थिया पिया आहिनि पिया। मिर्ज़ा पाणी वॾो ऊनो अथई, ॿुधाए थो छॾी। हा होॾां हिते बि आहे, हिते बि चवंदा 10-12 फुट हूंदो घटि में घटि। बचाए वठंदा आई छोकिरा। अबा घणा फुट आहे पाणी हेठि? 12 फुट, पंहिंजे कद वधीक अथई। हा बची वेंदासीं वरी बि थोरो घणो पोइ। तरण ईंदो आहे तोखे? न माना ईअं हिकिड़ो हीअं करे फाको डज़ अंदरि। हा हा ॼण जाओ ई कोन हो ॿुधी। आयो जाम तमाची किंजर किनारे, वाह, वाह, वाह। आयो जाम तमाची किंजर किनारे। अच्छा मिर्ज़ा नूरी जाम तमाची जी चवंदा कबरूं आहिनि हिते, इहा ॻाल्हि सही आहे? उन्हनि जी ई आहिनि? हा इहा हाणे आऊं त तस्दीक कोन थो करे सघां। जाऊं हिकु दफ़ा वियो हुउसि मुंहिंजे ख़्याल में 91-90 में, बल्कि हा उन खां पोइ वरी कोन वियो आहियां। अच्छा। ईंदो आहियां हिते, ऐं हिन ॿेड़ी में बि कोन चवंदो, मूंखे डपु लॻंदो आहे। हींअर बि ॾिसो था केॾी हवा आहे हिते। हा बीह नथा पिया सघूं। हा हा बीह नथा सघूं। ॿियो इहो थी ॿेड़ियूं जो वञनि थियूं छोलियुनि में धकनि थियूं, डप डप डप, डप। हा, फाइबर उहो जो इलाही सारो मतिलबु ईअं दिलि खे ॾुखियो थो लॻे। हा असीं कमज़ोर दिलि वारा माण्हू, सो असांखां इहे शयूं अच्छा हिन वटि जैकेट्स बि कोन आहिनि? उहो जैकेट्स उहे आहिनि माना ईअं नाले जूं आहिनि मतिलबु हिते। हा सवेरे मूं हिकिड़े चेक कई त हिकिड़ी जैकेट हुई, बाक़ी ईअं 7 त माना ईअं ॾेखारण जी हिकिड़ी हुई, हा बाक़ी का हेॾी हा ख़ासि शमन वारो गानो यादि कोन अथई? आहे अच किंजर ते कटे बंदर ते थर नंगर ते तोखे जीअ में जायूं मंडी ईंदुसि तोखे। अलाए छा इहो कंहिंखे थो चवीं? तोखे थो चवां मूंखे छो थो चईं? आउं त ॿियो कंहिंखे थो चईं? ॿियो कंहिंखे आवाज़ कंहिंखे कोन अचो, इरफान खे अचो मिड़ी सां। दोस्तो ही ॿेड़ी असां किराए ते कराई आहे, थोरी घणी रायत कई अथसि, सरकारी आहे ॿेड़ी। असां चयो त भला घुमी अचूं, थोरो चकर हणी अचूं, मिर साहब जी दिलि चई पए। अचो तव्हांखे ॾेखारियूं। ॿेड़ी थोरी वॾी आहे। त ॿेड़ी हाणे ख़ैर सां हलणु शुरू थींदी। दोस्तो शाम जो पहर आहे, किंजर ढंढ आहे, थधिड़ी हवा आहे, मीर साहब गॾु आहे, वकार भाई, रियान भाई बि आहे। माशाल्लाह वॾो मज़ो आहे। यकीन कयो सिंध में एतिरी ख़ूबसूरती आहे, असांखे ॿिए हंधि वञण जी ज़रूरत ई न आहे, एॾो हिते मज़ो आहे। पर अफ़सोस हिन ॻाल्हि जो आहे त असां पाण बि सिंध जो क़दुरु नथा कयूं। सिंध त सभु कयूं था, पर सिंध तां केतिरो निभायूं था? मूं समेत सिधी ॻाल्हि आहे। सरकार खे त छॾियो, इहे हुकुमरान इहे सियासतदान सिंध खे रुॻो खाइण में पूरा आहिनि। अहिड़ियूं शयूं जे ॿाहिरि हुजनि त अलाए छा इहे पिकनिक पॉइंट हुजे, अलाए हिते छा छा थियनि। बसि इहे सरकार अलाए केतिरा साल अॻु हट्स ठाराया,
कुछ पार्क्स वगैरह ठारायूं ॿियो मिड़ई ख़ैर लॻो पियो आहे। दोस्तों हाफ कराची यानी आधी कराची को पीने का पानी इसी किंजर लेक से सप्लाई होता है, जिसे कराची के लोग कल्ली झील कहते हैं। मीर साहब हवा केॾा वरी अल्लाह मथे थो चढ़े, मीर साहब मथे चढ़े शौक़ थियो आहे। दोस्तों मीर साहब खे अॼु 12 शौक़ जाॻिया आहिनि। हल चो ओॾां थो वेही तो रिकॉर्डिंग करे। वकार हेॾां अच छाए वाला छाए तो कहिड़ी ठिठी लाइ थी रही बस हाँ हाँ वकार हलिया अच्छे। दोस्तों मीर साहब फरमाए थो त बसनि जी छितनि ते असां वेहंदा हुआसीं, पर ॿेड़ी छित ते अॼु पहिरियों दफ़ो पिया वेहूं। वकार ही मीर साहब ॾेखार न, कुंड वरिती अथसि। हली फिरी सघां थो, जेको मसलो कोन्हे। हाली ॾेखार पोइ, हाली ॾेखार। हा ॾिसां, हलूं ना ॾिसो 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 हल आयो जाम तमाची किंझर किनारे, आयो जाम तमाची किंझर किनारे। इरफान कोशिश पियो करे मथे चढ़ा पर नथो चढ़ी सघे, नथो सघे। अरे ॾाढो मज़ो आहे दोस्तों, वाकई ज़िंदगी में अहिड़ो मज़ो कहीं न वरितो असां यार। मीर साहब सची ॿुधाए, हा न, तूं दुनिया जे 38 मुल्कनि में हाँ 38 मुल्क ऐं डॉन है ना 36 घटि 38 मुल्कनि में। हाँ बिल्कुल। हेड़ी सूह तोखे किथे नज़र आई? न बिल्कुल ना, बिल्कुल ना। अल्लाह साईं महफ़ूज़ रखे। पर यार पाण क़दुरु घटि था कयूं पंहिंजी सिंध जो। यार असीं कंदा आहियूं इरफान क़दुरु, दुनिया न करे असीं कंदा आहियूं। ऐं दिलि सां कंदो आहियां क़दुरु। हा मुंहिंजी सुहिणी सिंध तो तां घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां। अहिड़ा नज़ारा असीं चवंदा, मूं ज़िंदगी में असीं बसनि जे छतनि ते चढ़िया हूंदा हुआसीं। हा अॼु पहिरें चकर इरफान पाण चढ़िया आहियूं किथे? ॿेड़ी छत ते। यार मज़ो लॻो पिया पिया। साॻी पंहिंजे ॻोठ वारो माहौल आहे न। ॻोठ में अहिड़ी ढंढ किथां आयो आहे? वो तो बोट वारनि ॾींहंनि में असांखे कचे जो पाणी ईंदो आहे। मथे नथो अचे। हा सुभान अल्लाह। इरफान ही मंज़र तो ॾिस, भाई असां हमरा इरफान थोरो साम्हूं ॾिस, माशाअल्लाह यार मंज़र तो ॾिस ज़बरदस्त। जीअं मुंहिंजी सिंध मां त घोरियां पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन ते। वीडियो भर में ये वाह सही वाह। टिक टाक वाली ठीक ठाक ठीक ठाक तो भराए। अब ठीक ठाक भर। हाँ भरजे भाई। यदि बेड़ी जी छत पे हेरो ने एक जगह रिप्ले कर ये भर। मीर साहब लही रहियो आहे नाज़रीन। समुंड किनारे समुंड किनारे वारीअ जो घर छायो से, वारीअ जो घर छायो से। तोखे चाहियो के तोखे चाहियो के। शर्म कर पोड़ो थी हाणे बोड़ा बोड़ा वो देखा था फिल्म एक दिन तो गानो कीअं आहे? शाम जो ही पहर, शाम जो ही पहर नाव असांजे करियो। अचो अचो। शाम जो ही पहर नाव असांजे करियो। आजा भाई कुछ पानी ले आना। कईंदा करियो के त ॻाल्हियूं करियो। मीर साहब आज फुल रोमांटिक मूड में आहे। वधे गाना गाए हला रखा हिला पोइ वरी जेके ख़बरूं कोन थी न त घर ए कोन थी पई हिन मिड़े ख़बरूं हणी के पाण खे दाबा था मिलनि। असीं आज़ाद आहियूं बाबा। आज़ाद छो वाह। हा असांखे माना बाक़ाइदे फुल फुल आज़ाद मीर नोटिफिकेशन निकितल आहे बाबा तूं घुम फिर। दोस्तों ये तो मीर साहब जी खिल हो गया। अस्सलाम वालेकुम। ज़िंदा दिल माण्हू आहे, अलाह ताईं ख़ुशि रखे। चलो ठीकु आहे। अस्सलाम वालेकुम। भाउ छा हाल आहे? ख़ुशि आहियो? महिरबानी अदा ख़ुशि आहियो? वाह महिरबानी महिरबानी। दोस्त आया आहिनि ही बि घुमण। दोस्तों हाणे सिजु लहण वारो आहे, थोरो वधीक कुझु तव्हांखे ॿियूं शयूं ॾेखारियूं था।
यार असां सखर वारी ॿेड़ी सफ़ा सस्ती हुई हाँ? भला हिन में घणा माण्हू वेही वञनि था? हिन में तक़रीबन 25 माण्हू आराम सां वेही वेंदा आहिनि। अच्छा केतिरो परे वेंदा आहियो? ही साम्हूं ॿेट आहे न, हा इनजे पोयां वेंदा आहियूं, पोइ गोल फ्राई वेंदा अच्छा असीं नूरीजाम तमाची क़बरुनि ताईं चयो वञे त उन्हनि जूं क़बरूं आहिनि उस ताईं वञूं? आहियूं। उहो हिन में कोन वञिबो, उहो वरी नंढी में वञिबो। हिन में छो न? हिन में टाइम ज़्यादा थो लॻे, ॿियो असांखे अलाउ न आहे। अच्छा तव्हां बस इसी ताईं आहे? जी इस ताईं मार आहे तव्हांजी? जी। अच्छा रोज़ भला अचनि था माण्हू वेहनि था? बसि माण्हू हींअर त ॿारनि जा पेपर पिया हलनि जे हिसाब सां माना घटि आहिनि। ऐं हूअं हूअं ईद खां पोइ वरी सही लॻंदो। घणा लॻी वेंदा आहिनि चकर रोज़? उहो हवाई रोज़ी आहे। अच्छा 5 बि लॻी सघनि था, 9 बि लॻी सघनि था, 10 बि लॻी सघनि था। घणो किरायो वठो था? 2500 3000 2500। अच्छा 3000 ॿुधायो था? 3000 दोस्त ॿुधाईंदा आहिनि पोइ 2500 2000 में ॾेई कमु हले पियो आहे। सरकारी ॿेड़ी पर ज़ाहिर आहे पेट्रोल भी महंगो है। में मजदूर पे हूँ। हाँ रियान भाई मज़ा आ रहा है आज? मज़ा आ रहा है भाई। हाँ कैसा लगा हमारे साथ टूर? टूर अच्छा गुजरा। हाँ मज़ा आ रहा है बहुत ज़्यादा। तो चलोगे आगे कंदकोट कश्मीर घुटकी? हाँ हाँ। जगह की शिदाई है। हाँ हवाई सीधा ही था अञा हिनखे भाग हथ लॻाई कोन रांती वारनि जा। चलो चलते आवाज़ चाणे दोस्तों तमामु वॾी ढंढ आहे माशाअल्लाह। सॼो ॾींहुं घुरिजे हिनखे एक्सप्लोर करण लाइ। वरी ईंदासीं इंशाअल्लाह कोशिशि कंदासीं त जेके क़बरूं चयूं वञनि थियूं दावा कई वञे थी नूरी ऐं जाम तमाची जूं क़बरूं आहिनि उस ताईं वञूं। छा ख़्यालु आहे मीर साहिबु हलजे होॾां? यार हिन हवाउनि में आऊं कोन थो हली सघां इरफान, सिधी ॻाल्हि आहे। छो? हुन अहिड़ी ॻाल्हि आहे कि छित ते चढ़ियो बीठो आहे। उहो ही ख़बर आहे वेझा आहियूं, उहो ख़बर आहे वेझा आहियूं। हू त हाणे ख़बर आहे न बाबा सफ़ा अंदरि था वञूं डीप, हा पोइ इन करे आऊं पोइ वञी कॾहिं कोन हलिजे? सघां। पाण हलंदासीं इंशाल्लाह वेझड़ में। घणा फ़ोन आया? न घरां न दोस्त जी फ़ोन आहे। हाँ घणा फ़ोन अचे ई कोन? घरां यादि ई कोन था कनि पाण खे। या छिटा भले घरां कावड़ जी निकितो हा सो माई चयो वञे वञे आयो बुख मरंदे हा त चई त हा हा ॾिसां तूं हाणे त नखरा थी करी हीअं फिलहाल हा त बहरहाल इहो हमारा निकितो त घरां सॼो ॾींहुं घुमी फिरी शाम जो मोटियो। माई पे चए कर बुख मोए हा चए हा बुख आऊं किथे मरां। हा चए मूं पे मार्केट मां कंहिं ठेले तां गजर खाधो, किथां बसर किथां मूरी, हा हर कंहिं कयो ढगी ढगी हुश हुश। हा मुंहिंजो पेट भरिजी वियो ऐं खाई आयसि। असांजो इहो किसो आहे। हाँ यार चांहि पीजे मीर साहिबु? चांहि हली हितां उहो रस्ते में तव्हांखे होटल ॾेखारियमि न। रस्ते में हेॾा न हलूं? न ही न रेस्टोरेंट ॾेखारियो? न हिते न। छो? चांहि मज़े न इरफान ते। अच्छा क्वालिटी ते कुझु कंट्रोल दोस्तों ही हट्सन ही कुझु सस्ता लॻनि था ऐं ही कुझु महांगा आहिनि। रेट्स ॿुधूं था त यार ॾाढा महांगा आहिनि। भाउ ॿुधायो पिए जेको हिते मुलाज़िम हो जमाली साहिब को कि 17,000 रुपए खां शुरू थिए थो हिननि जो किरायो। पोइ सही आहे ग़लति? हिते सरकारी जिते मुलाज़िम वेठा आहिनि ओॾां हलूं था मालूमात वठूं था। दोस्तों ये जगह बहुत ही खूबसूरत है माशाअल्लाह। सहूलियात का इतना फुकदान नहीं है, सफाई सुथराई का निज़ाम भी नॉट बैड, इतना बुरा नहीं है, ठीक है। जो हमने जो पॉइंट विज़िट किए तो मज़ीद रिसेप्शन पर चलते हैं, इनसे मालूमात लेते हैं कितना इनका रेंट है हट्स का। अगर कोई फैमिली या कि यहाँ पर रहना चाहे, रात गुजारना चाहे, तो यहाँ पर खाना बनाने के लिए भी सहूलत थोड़ी सी। ऐसे चूल्हे रखे गए हैं, गैस वगैरह तो नहीं है। ये देखें मीर साहब वरी अलाए कहिड़े खफ़े में लॻी वियो, वीलाग भी रिकॉर्ड करिणो अथसि, असांखे वरी वापसि मोटिणो बि आहे। एम्बुलेंस भी बीठल आहे ख़ुदा न ख़ास्ता कंहिं एमरजेंसी खे मुंहुं ॾियण लाइ। ऐं हीअ थोरी आहे पॉइंट पार्क ठहियलु आहे हिकिड़ो, सुठी पॉइंट आहे। अॻियां ॼारियूं ॿारियूं होॾां लॻल आहिनि, हिन पासे ॼारियूं कोन्हनि छाकाणि त हितां वरी ॿेड़ियूं बीठल आहिनि, माण्हू सवार थी अॻिते घुमणु वञनि था। तव्हां हिते साईं छा आहियो? छा आहियो? असिस्टेंट आहियो? अच्छा इहो मूंखे ॿुधाइजो त हीअ जेके हट्स आहिनि इहे कहिड़े डिपार्टमेंट जे अंडर अचनि था? टूरिज़म डिपार्टमेंट। घणो साईं हिन जो किरायो आहे? घटि में घटि वधि में वधि केतिरो किरायो? सहूलियतूं कहिड़ियूं आहिनि हिन में? इहो घटि में घटि 17,000 रुपया। 17,000 ऐं वधि में वधि 24,000 रुपया। 24,000। 17,000 ऐं 24,000 वारे में कहिड़ो फ़र्क़ु आहे? इहो 17,000 में हिकिड़ो मास्टर बेड लॻियल आहे, हा डाइनिंग रूम आहे। हा हेठि
ऐं 24,000 में हिकिड़ो मास्टर बेड लॻा, 3 सिंगल बेड, 3 वॉशरूम आहिनि, अच्छा डबल AC आहे, 24 कलाकनि लाइ 24 कलाक, टाइमिंग 4 to 4। हिकिड़ो त सरकारी हट्स, ॿियो वरी किराया एतिरा महांगा, ग़रीब गुरबो त कोन थो अची रही सघे। ग़रीब त पूरे महीने जो किरायो 17,000। बाप ॾाॾी केॾी लोड शेडिंग आहे। लोड शेडिंग आहे, पर हाणे सरकार जेकॾहिं एतिरी शयूं महांगी कंदी न, ग़रीब आवाम खे ख़्यालु लोड करणु शेडिंग घुरिजे न आहे, साईं। 16 कलाक लोड शेडिंग आहे, फ्यूल कटो हलंदो जनरेटर। वो सरकार जो कमु आहे न, आवाम खे टैक्स बाक़ी छाजो थी वठे सरकार। उहो त असां टैक्स कोन था वठूं न। तव्हां कोन, सरकार त वठे थी न, तव्हांजी जंहिंजा तव्हां मुलाज़िम आहियो ऐं जंहिंजा ही हट्स आहिनि, आवाम जी मिल्कियत आहे। सरकार खे जो थोरा रेट हिन जा सही कराए। भुरगड़ी साहब खे असां रिक्वेस्ट कई आहे त को हट असांखे विज़िट कराए। वाह वाह यार, वाह जो नज़ारो आहे हितां, माशाअल्लाह। अवाई माइट हिते ॾा, भुरगड़ी साहब ते ॾा माइट, माइट नाल कचहरी त कर। ये एक हट है जो भुरगड़ी साहब यहाँ पर असिस्टेंट है टूरिज्म डिपार्टमेंट में, यहाँ पर होते हैं, यहाँ के इंचार्ज हैं, तो ये विज़िट करा रहे हैं। लेकिन लाइट आहे कौन है? अच्छा, लाइट है नहीं, जनरेटर आहे, माना लाइट न होंगी जनरेटर हलाइना है। सही है। ये रेफ्रिजरेटर भी एक रखा हुआ है, डाइनिंग टेबल है जहाँ पर 8 चेयर्स हैं। अच्छा, ये बेडरूम वगैरह इनके विजिट करते हैं। अथे अच्छा, ही है माना टे माण्हू माना रही सघनि था। अच्छा, मैट्रिस वग़ैरह हिते माना तव्हां केतिरा ॾेई सघो था? का वॾी फैमिली अचे मिसाल? अच्छा, हिन जो किरायो आहे 24,000? हाँ, 20,500 हिन जो है। इस हट का दोस्तों रेंट है 20,500 रुपये। अब आप फैसला करें महंगा है या सस्ता है, लेकिन यहाँ से लोकेशन देखें, बड़ी ज़बरदस्त, बड़ा ज़बरदस्त व्यू है यहाँ से। तव्हां हैदराबाद जा आहियो? हाँ, पोइ उते मज़ो थो अचे हिते? मज़ो उते बि आहे, हिते बि आहे। हाँ सही आहे। अहिड़ी माशाल्लाह ख़ूबसूरत जॻह ते तव्हां ईअं निकिरी सफ़ा ईअं बाग बहार लॻा पिया आहियो, पर किराया घटायो अथई। असां जहिड़ो को माण्हू अचे फैमिली खे रहणु चाहे, हिकिड़ो माना कुझु वक़्तु गुज़ारणु चाहे ॿारनि खे सां गॾु। जनरेटर जो केतिरो आहे? असां हेवी जनरेटर अदा माइट ते ॾा असां मीरपुर से कहिड़ी जॻह ते? सैड खां लॻाड़ी लांडी जे पासे। नंढी हाँ, तो सारा गोड़ कड़ा डेंगाणे। डेंगाण कोन, डेंगाण माइट न। हाँ, पिसा गोड़ कड़ा असां पबण पब्बण इथां ने ना पब्बण शरीफ ज़िला हैदराबाद जिला न? हैदराबाद ने त माइट कचहरी कनि भले। एॾो वधा ॾाढो। वो तो डहच है। अच्छा, थधि जे बैठे हो माशाल्लाह सुठे माहौल च। हाँ, मौसम भली आहे। हाँ, ने पासे ते गर्मी हाल कमल आहे एड़न सफ़ा हाल। बुरगड़ साहब घणा आहिनि हिते हट टोटल? ये छठी 36 हट्स हैं दोस्तों, 36 हट्स हैं यहाँ पर टोटल, जो टूरिज़्म डिपार्टमेंट की जानिब से बनाए गए थे। कॾहिं ठाहिया विया अथई? 73 74 जा आहिनि सभु? अच्छा, ही जगह है 24 अच्छा 24 ऐं हू जेके हाँ ठहिया आहिनि। अच्छा, बहुत पुराने 1973 में ये बता रहे हैं बनाए गए थे ये वाले हट्स। बाकी जो बाहर है वो बाद में बने थे। दोस्तों चलते हैं, अब आगे हैदराबाद की तरफ रवाना होंगे। शाम हो गई है, मेरे साहब को कॉल्स भी बहुत आ रही हैं। दोस्तों शाम में जो पहरा है, किंजर ढंढ जो है ख़ूबसूरत नज़ारो। सच्ची ॻाल्हि ॿुधायां तव्हांखे, ये पॉइंट छॾण ते असांजी दिलि नथी चवे। ॾाढी ख़ूबसूरत पॉइंट है यार। ही बड़ जो वण ॾिसो, हेठां बेंचूं रखियल आहिनि, थोरी देरि हिते वेहूं था ऐं तव्हांखे ॿुधायूं था त असां छा पिया महसूसु कयूं। वाह वाह, शाम जो वक़्तु, किंजर ढंढ जो किनारो, थधिड़ी हवा, बड़ जो वण, हीअ बेंच, आऊं ऐं वकार हिसबाणी ऐं उहो भाउ मीर। दोस्तों सिंध में जेतिरियूं बि पॉइंट्स आहिनि, तफ़री माग आहिनि, उन्हनि जी हालति तव्हांजे साम्हूं आहे। ख़ासि तौरु गोरख जी हालति ख़राबु आहे। किंजर ढंढ जी हालति ठीकु आहे, एतिरी बुरी न आहे।
असां हरूभरू चऊं तनक़ीद कयूं हा हट्स तमामु घणा महांगा आहिनि सरकार खे रिलीफ ॾियणु घुरिजे माण्हुनि खे एतिरा महांगा न करणु घुरिजनि जेकॾहिं सरकारी तफ़री मागनि मां ईअं कमाइण शुरू थी वई सरकार खे कमाइण जा खोड़ रस्ता आहिनि की आवाम जे पैसनि मां इहे शयूं ठहियूं आहिनि त आवाम खे रिलीफ ॾियणु घुरिजे हाणे हिकिड़ा माना तमामु अमीर माण्हू अची सघनि था को असां जहिड़ो ग़रीब गुरबो फैमिली वठी ॿारनि खे घुमाइणु चाहे हिते वक़्तु गुज़ारणु चाहे त जीअं ॿार अचनि हिन हट में तरसनि फ्रेश थियनि कुझु आराम कनि त उन लाइ त पॉसिबल ई कोन्हे न ॿेड़ियुनि जा 2,000 रुपया किरायो ऐं हिकिड़ो त माना कराची खां को अचे हैदराबाद खां अचे ट्रांसपोर्ट महांगी पेट्रोल महांगो त पोइ सिंध जो माण्हू वीचारो घुमण फिरण खां बि माना महरूम थी वियो न त सरकार खे रिलीफ ॾियणु घुरिजे न ट्रांसपोर्ट जी मद में हिननि ॿेड़ियुनि जे मद में 3,000 रुपया हुनजो किरायो साम्हूं उतां थी मोटी आई चलो ठीकु आहे वॾी ॿेड़ी हुई पेट्रोल महांगो आहे पर आहे त सरकारी न वरी ॻाल्हि इहा ज़हन में अचे थी सो बहरहाल तव्हांखे अॼोको विला कीअं पियो लॻे कमेंट्स में ॿुधायो अदा मीर जेको आहे सो ज़बरदस्त क़िस्म जी फ़ोटोग्राफी करे पियो हीउ ॾिसो वरी डीप में वञे पियो इन्हनि लहरुनि जी गहराई में वञण जी कोशिशि करे पियो वाह वाह हीउ जेको लहरुनि जो गोड़ अलाए तव्हां ॿुधी सघो पिया अलाए न ॾाढा ख़ूबसूरत आवाज़ आहिनि हीउ वणकार थधिड़ी हवा कींजर ढंढ ऐं शाम जो वक़्तु दोस्तो पंहिंजे भाउ जो चैनल वधि खां वधि जेको आहे सो उनजो ख़्यालु रखो जेके नवां दोस्त आहिनि उहे सब्सक्राइब कनि जिन खे जेकॾहिं वीडियो पसंदि अचे थी असांजी वीडियोज़ पसंदि अचनि थियूं त असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी असांजी दिलि वॾी थींदी त पोइ असां तव्हांखे इंशा अल्लाह ताला उहे सिंध जा नज़ारा ॾेखारींदासीं घर वेठे जेके तव्हांखे ॿिए हंधि किथे बि नज़र न ईंदा मतिलबु सोशल मीडिया ते इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे पर हाणे हौसला अफ़ज़ाई न कंदो पोइ असां छा था करे सघूं मीर साहिबु टिकटाक वेठा आहे त ॾेखार वकार एक्शन ॾिस हमराज हमरा ख़ुशि ॾाढो अथई मीर साहिबु अॼु थोरो ख़ुशि वधीक लॻी पियो अने ढील जाम मिली आहे अॼु ढील मिली अथई हा कहिड़ी ढील मिली अथई माना शहर खां तकरीबन 2 कलाक जे पंध ते आहियूं आजा हा इहा बि इन ढील करे हा सही हलो हलो कचेरी कंदा हलूं अच वकार हा भला पाण नंगर हलियासीं हा टंडो हला यार ऐं ॿियनि जायुनि ते बि हलंदा रहूं था बिल्कुलु हीअ पॉइंट ऐं उहे पॉइंट्स तव्हां छा चवणु चाहींदो कहिड़ियूं पॉइंट्स तव्हांखे वधीक वणनि थियूं मूं तव्हांखे अॻु में ई ॿुधायो हाणे मां हिकिड़ो ॾिसो कॉमन जुमिलो आहे न हा त सिंध समूरी सोन सिंध सॼी सुरहाण। सुरहाण हा मौज भरियो बहिराण सदा वहे सदा वहे सिंध में हा तव्हां कींझर हुजो कारूंझर हुजो हा कींझर हुजे या कारूंझर हुजे या तव्हां कराची हुजे या इवन कश्मीर जो कचो हुजे हक़ीक़त आहे मज़ो ईंदो ख़बर अथव पाण या त कचे में हलियासीं हा भित ते छेणा टंगिया पिया केॾो मज़ो आयो न भित ते लॻाया पिया हा क्लिप पार्ट आर्ट। ॾिस हा तो छा लिखियो कैप्शन क्लिप आर्ट किले पार्ट त बुझो अहिड़ा बि त मज़ा आहिनि ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर जॻह जो पंहिंजो हिकिड़ो रंग आहे हुते सही आहे सो इहे मज़ा आहिनि हुते हा पाण सुठो इंजॉय कयो अॼु बि सही आहे ऐं जंहिं मक़सदु सां आयासीं पाण उहो मक़सदु पूरो थी वियो मक़सदु पूरो थी वियो माशाल्लाह सो हाणे पाण खे हलणु घुरिजे हाणे दोस्तो हीअ चवंदा अञा माना वेठा हुजूं हिते पर हाणे ज़ाहिर आहे अॻियां बि हलूं हुन करे मायूं कोन मोकिलणु अचे अरे नंढड़ा बचड़ा रोअंदड़ छॾिया आईसि ॿुधे कर रोहन ठीकु आहे इन ई जुमिले सां गॾु असांखे ॾियो इजाज़त भाउ मीर जी कचेरी तव्हांखे कीअं लॻी तव्हां ज़रूरु ॿुधाइजो माशाल्लाह वॾी महिरबानी दोस्त